आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा अभी हमर घर के कोठार म दौरी चलत हे, भांचा मन हकालत हे, अउ ददा ह एदे खोवत हे। मेहा हकालत रहेंव, त मेहा मुखारी घिस गेंव, चाय पिए गेंव, त भांचा मन हकालत हे। त आप मन ला दौरी हकलई कतेक बढ़िया लागथे। वइसे तो बिहनहा बिहनहा जड़ाथे, हाथ हा ठिठरथे अउ का बोलथे गोड़ो हा। त गोड़ हा तो ओतेक नइ ठिठरे, काबर कि पैरा रथे, त हाथ हा मतलब ओखर कोइया नइ रहे, उपाय नइ रहे, धरे रही हाथ म डंडा ला, तुतारी ला, त ठरथे। त मेहा दस्ताना लगाए रथों। अउ आज 19 नवंबर, अउ 19 नवंबर के जानत तो हा कि हमर देश के दू जने महान महिला मन के जयंती मनाए जाथे। त मेहा चला बतात हों आप मन ला ओखर बारे म। त एक जन रहिस हे झांसी की रानी, जानबे करत होइहा, महारानी लक्ष्मीबाई, जेन मन अपन अंतिम सांस तक अंग्रेज मन साथ लड़ाई करिन। अउ का बोलथे, दूसरइया रहिन हे हमर भारत देश के पहिली प्रधानमंत्री इंदिरा गांधी, जानबे करत होइहा, जेन मन लगातार तीन पंचवर्षीय, मतलब 15 साल तक भारत देश के प्रधानमंत्री रहिन हे। त 3 साल तक प्रधानमंत्री बने रहना कोई मामूली बात नो हे। लगभग ओ समय हमर भारत देश के जनसंख्या 100 करोड़ रहिस होही, त 100 करोड़ ला देखना ताकना बहुत बड़े बात रथे। अउ अलग से विदेश यात्रा। फिर संगवारी हो, एदे दीदी हा नेह दे रहिस हे चूल्हा के, तेला चिकना डाले हे, अउ थोर थोर फाट गे हवे। त आप मन के गांव डहर अइसनहे चूल्हा बनाथा कि नहीं? आप मन के घर के दाई, दीदी, माई लोगन मन बनाथे कि नहीं? अउ एला लीपे बस बाकी हवे, एला गोबर म लीपही तहाँ फेर बउरब, मतलब भात साग रांधे बर अउ कुछ काम बर। अउ एदे दाई ह आज फेर नवा धान के चउर के पिसान पीसत हे जांता म, जेन ह मतलब देसी आटा चक्की कहे जाए त। त एहा मतलब दू ठी पथरा के बने रथे, तहाँ छाबे रथे अउ लकड़ी के बेंठ लगा रथे, अइसनहे घुमाए बर। त आप मन ला लिग्घे ले जाके दिखात हों, देख सकत हा। त नीचे म पथरा लगे हवे अउ ऊपर म गोलवा गोलवा पथरा हे, तेला गड़ियाए हे दाई ह, अउ ओदे बीच म लोहा के छड़ा हवे अउ एला माटी म छाबे हवे। त एहा मतलब पइसा के बचत हो जाथे, भले मेहनत लगथे अउ का बोलथे, थोड़किन समय लगथे, काबर कि इसना पीसत ले तो समय लगबे करही, मेहनत लगथे। अउ एमा के पिसान के रोटी ह बढ़िया मिठास रथे, अउ जेन मिल म पिसवा रही ह, तेन म ओतेक मिठास नइ रहे, काबर कि ओहा लाइट म पिसाथे, त ओमा के जेन एनर्जी रथे, ताकत रथे, ऊर्जा रथे, तेन ह लाइट ह खींच लेथे। फेर समय बचाए बर आदमी मन ले जाथन, समय नइ रहे त। अउ का बोलथे, 1 रुपया पहिली रहत रहिस हे 1 किलो चउर के चाहे जोंढरी के, अउ अब तो इन 5 रुपया लेथे पिसौनी। संगवारी हो, धान मिसाए के बाद मेहर स्नान खाके एदे बोरी म हवे नरियल के डोरा, तेला धर के आ गे हों हमर खेत डहर। अउ ए डहर ला हमन, हमर गांव के मन गोरा झुरकी बोलथन। अउ एमा के धान करपा ला सइकाबो, उठाबो, अउ का बोलथे, ट्रैक्टर बर बोझा बांधब, मतलब छोटे-छोटे बिंडल। त ए जगह हवे चार ठी खेत, एहा थोड़किन छोटे हवे, तहाँ एहा ओखर ले थोड़ा बड़खा हवे, तहाँ ओखर बाद अउ एदे दो डहर दिखत हे, दू ठी तेन हा थोड़ा अउ बड़खा बड़खा हवे। त मतलब चार ठी हवे बंधई। अउ का बोलथे, ध्यान से देखिहा तो ओई दे सरई के ठुठा दिखत हे, तेन म के ह डोहरा गे हवे, ओ जगह मतलब तीन ठी छोटे छोटे डलिया रहिथे ह। अभी मैं ह अकेल्ला आहों, अभी मोर बहनोई नंगपुरा वाले मन आही, अभी घर म रहिन हे, अउ दाई दीदी मन आही त मन लुही, ये का बोलथे, पड़ही सही करते मन कला, तब अगर लू डालही त सहिकाए लागही। त एदे एमा के शुरू बिंडल बंधा गे हवे, अउ लगभग छोटे-छोटे छह करपा के बिंडल बनावत हन, काबर कि फेंके बर रथे ऊपर डहर, त अगर जादा बड़खा बांध देबो त फेंकई म जियान ही, ओकरे ले छोटे-छोटे बांधथन। अउ एहू म के धान ह सरना मसूरी, ए साल हमन ह जादा सरना मसूरी के खेती जादा करे हन। संगवारी हो, एदे अभी हमन दू जन बहनोई मन साथ जुर मिल के बांधे हन, त ए खेत ह बंधा गे हवे, मतलब धान ह बोझ करपा ह एमा के। अउ अभी तीन ठी खेत के समझाब बांचे हे, अभी एमा पानी हवे, अब जेन बांधत रहेन तेन म पानी नी रहिसे, त एहा अउ नी उसरही कक लागत हे। अउ का बोलथे दीदी, अउ का बोलथे दाई अउ नोनी लुवत हे, उमन लू लेही त आही बांधे ला। अब पता नहीं कतका टाइम म लुए ला सकत हे, तब तक के हम दुए जने सिकात रहबो, बांधत रहबो। संगवारी हो, एदे छोटे जबर डोलिया हवे, जेन हा परसा पेड़ के टाठा म हवे, तेन ला शुरू बांधे हन बहनोई मन साथ। ओखर बाद आगे हन एमा बांधे ला। त एदे एहर आधा बंधा गे हवे, अउ आधा बांधे ला बांचे हवे। अउ अभी भात साग खाए के बेरा हो गे हवे, 2 बज गे हवे। त भात साग तो नी लाहन, त बिही ला हवे, तेला खाबो, पानी ला हे, तेला पीबो। अउ ए खेत मन बांचे हवे अभी, काबर एमा पानी हवे, त अभी एला शुरू नी करे हन। दीदी, नोनी अउ दाई मन आही त जुर मिल के बांधब। अभी दू ठिया सइघो बांचे हे, अउ एहा आधा हो गे हवे। संगवारी हो, अभी बेरा हो गे हवे 4 बज के 35 मिनट, अउ एदे मोर पाछू डहार करपा बांचे हे, ओतके हर डोहारे ला अउ का बोलथे बोझा बांधे ला बांचे हे, ट्रैक्टर बोझा। अउ एती संझा घलोक होए वाले हवे। अउ मतलब ध्यान से देखिया त लगभग 40 अकिन बिंडल बनही ट्रैक्टर बर। तहाँ मैं, दीदी, दाई अउ मोर छोटे बहिनी मतलब नोनी कथन अउ बहनोई मिलके बांधेन त एतके ह बांचे हवे। अउ यह पानी वाले रही त नी उसरी, अउ डोरा रहे म तो सिरा जा रहे, सब कोई जुर मिल के बांधे रहे म। अउ एमा के ला नोनी, दीदी, बहनोई, दाई मन मिल के बांधिन हे, तहाँ फेर आधा थोर ला मुड़ी म धर के लेगिन हे तीनों जने। संगवारी हो, एदे आज हमर घर फेर सेवई बने हवे दू ठी थारी म, अउ आधा एदे छोटे-छोटे कटोरी ढक्कन म, अउ एदे का बोलथे, फेर उर्दी दार के साथ म मुरई हवे, अउ कुंदरू, अउ झुनगा, अउ आलू साग हे।